चेस खेले जानथस बे? नइ जानँव यार। सोझे चेस ला नइ जानस रे? आ, मैं सिखा देथँव, चल बइठ एती आ। ए, काय ते जमाए हस बे? कभू चेस खेले हस? एक ठे करिया, एक ठे सफेद, एक ठे करिया, एक ठे सफेद, अइसे जमाथे, समझेस? हाँ, चल तोर बारी, चल, चल। ए, काय ते चालत हस रे? अइसना नहीं, कहाँ हे लूडो, कहाँ हे? हाँ, ओला चाल ना। ये दे पीछू के रंगाई रहिथे भाई, लेकिन ये आगे में साले सैनिक हे। त एमा का हे? ए सैनिक ला अइसे करके मार दे, अउ एक, दू अउ तीन, ए दे त, अइसे करके चाल। चल अब मोर बारी। देख घोड़ा का हे, सांप बरोबर तको चलथे। एक, दू, तीन, चार, पाँच। ए दे, एक पड़िस हे, एक, चल, तोर बारी। ए दे, तीन पड़िस हे। देख, घोड़ा का हे, तिरछा चलथे। त एक, दो, तीन, ए दे, तोर तीनों हा खतम। अरे यार, अइसना त नहीं होय का यार? अरे मैं हा तो जानत हँव जी, अइसने होथे। मैं हा इंटरनेशनल गेम बस देखथँव, त मोर ले जादा तो रूल पता रही का? अभिनव बिंद्रा ल जानथस? बहुत बड़े चेस प्लेयर हे, बहुत बड़े। कई घाव गोल्ड मेडल जीत डरे हे चेस म, समझेस? गीता फोगाट अउ बबीता फोगाट ल जानथस? उहू मन बहुत बड़े चेस प्लेयर हे। अरे लेकिन ओमन तो कुश्ती चैंपियन हे काय? निपोर के कुश्ती चैंपियन। ओ सोझे टीम देखा दिस कैमरा म ते ह, ओह पइसा कमाए बर, असलियत म ओमन ह शतरंज खिलाड़ी हे। फेर ओमन ऊपर तो पिक्चर बने हे का गा, आमिर खान ह बनाए हे। Oh no! ए, आमिर खान का हे, जो जो आदमी, ओ का जानी काय खेले तेला, ओ पइसा कमाना रिहिस तेकर सेतिर बना दिस फिल्म ला। त फेर साले एक पड़ गे गा। चल, तोर बारी। ए दे, चार आगे। एक, दो, तीन, चार। ए दे, तोर चार गोटी खतम अउ राजा खतम। जीत दे मैं, अउ का? अरे यार, चेकमेट तो देथे काय? ए, निपोर के चेकमेट। राजा ह तोर कमजोर हे, त हमन का करबो जी? चल, ये पति जीतबे बे, तेहा जीतबे, एक गेम अउ हो जाए। ए काय साला तुमन खेलत हव रे? साला कुछ जानथस शतरंज के बारे म? काला काला एक कोती अउ सफेद सफेद एक कोती जमथे। देखा मैं जमात। अरे त बोर्ड के अंदर जमा न गा, बोर्ड के बाहर कइसे जमात हस? नहीं मान ले, ते कोनो मैदान म लड़ाई करे जात हस, त पहिली मैदान म रहिबे का? धन घर ले पहिली निकलबे, त तो मैदान तक पहुंचबे ना भाई। हाँ, नहीं, सही कहत भाई, ये महूँ ल लगत सही कहत हे। ए, काय रे, ये शतरंज हे? कभू खेले तुमन कुछु ल जानथा? कइसे खेले जाथे शतरंज तेला? एकदम गधा चरे तुमन, देखाव मोला। अब खेला। मोला झोलटू राम बना दे हे वो, मोला झोलटू राम बना दे हे वो। एती जाथों त ओती जाथस, ओती जाथों त दोती वो।